जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन जैसे कि जानत हो, मैं हा अभी हूँ सीजी नरेश चैनल में। काबर ए मोर पीछा ल छोड़े नहीं, जिहाँ जाथों तिहाँ पाछू पाछू आ जाथे। त अभी हमन हन श्याम टाकीज रायपुर में, और हमर बहुत सुघर पारिवारिक पिक्चर घर परिवार लगे हवय। और ये पिक्चर ला आप मन जरूर देखियो, काबर ये पिक्चर में परिवार से जुड़े हुए ड्रामा है, एक्शन है, सब कुछ मिलही आप ला। तो मोर कहे के मतलब है, पिक्चर ला जरूर देखू और ये पाय के देखू, ये पिक्चर में मैं फिर से खलनायिका हूँ। बहुत दिन बाद खलनायिका बन के आ हूँ, और खलनायिका नहीं बनों तब तक मोला मजा घलो नहीं आए। तो जब तक खलनायिका नहीं तब तक नायिका का मजा गा। तब मैं खलनायकी करे हूँ, तो मोर खलनायकी देखे बर पिक्चर ला जरूर आहू। जतका झन मोर फैन फॉलोअर है, सबके सब पिक्चर ला आके अपन मया दुलार दू। अउ का कहूँ, अउ सीजी नरेश ला लाइक सब्सक्राइब करू। प्रेम युद्ध के ट्रेलर नहीं देख पाहूँ मैं। हाँ, प्रेम युद्ध बहुत अच्छा पिक्चर है। वो पिक्चर में मोर कास्टिंग रहिस हे, लेकिन मैं मथुरा चले गए हूँ, तो मैं नहीं कर पाया हूँ। ओकर मोला अफसोस है, उतना अच्छा पिक्चर मोर हाथ से निकल गए। लेकिन प्रेम युद्ध ला भी अपन मया दुलार दू। संगवारी हो, छत्तीसगढ़ में जतका भी छत्तीसगढ़िया पिक्चर लगे, तो आप मन के मया, सपोर्ट, दुलार के हमला बहुत जरूरत है। आप सब अपन मया दुलार बना के रखो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ वो दिन तो बता रहे हो ना, सीजी नरेश चैनल ला। हाँ हाँ, बता दो भाई, सीजी नरेश चैनल ला लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू और घंटी ल बजाओ। हाँ, और सुनो, मोरो एक ठन चैनल है, तेकर नाम हवे उपासना वैष्णव सीजी कल्चर। तो वहू ला लाइक, सब्सक्राइब, शेयर करना है। धन्यवाद। दबाना है। संगवारी हो, आप मन ला बतात मोला बहुत खुशी होत हे। मैं आज श्याम टाकीज आए रहे हूँ, हमर फिल्म के शूटिंग चलत हे, तहीं बनबे मोर दुल्हनिया। ओहा लंच के बाद हे, तेकर सेती महूँ देखे बर आए रहे हूँ फिल्म ला। तो आप मन ये फिल्म ला जरूर देखो, बहुत अच्छा पारिवारिक फिल्म हवे। एमे कॉमेडी तो नहीं है, बहुत ही अच्छा, उपासना दीदी के बहुत ही विलन वाला रोल है। और एमे एक गाना है जेमे, वो स्टोरी ला आप आके देखो, मैं बहुत रोए हवों। तो आप मन ह हंसे बर भी और रोए बर भी जरूर आहू, बहुत अच्छा पिक्चर है छत्तीसगढ़।